रो थूं बोलो बोलो पड़ियो रे, एक भोंक न मांय बट्टी देऊं। लाई री उठ न बेवो नी तो हरदा ही कोनी, न हमार दुकान में जान लॉलीपॉप लेन आ जाई। नाटक करे है, कणे जण होयो, चुपचाप पड़ियो रे। थूं पया दे जण मैं दुकान माथे घणो ही जाऊं, पहले थूं मन पया तो दे। दे मन 10 रुपया, मैं दो लॉलीपॉप लाऊं 5-5 आली। मारे खने तो कठी 10 रुपया कोनी, थार बाप ने कह, बे देवे तो लिया। पापा मन 10 रुपया दो, मारे लॉलीपॉप खावणी है। छोरा, तू बोलो बोलो पड़ियो रह कनी, लॉलीपॉप खान काटे कठी जावे लंबा। कोई हो, थे भड़की लेवो धापगा? मारे तो की कोनी चाहिए, धापगो मैं तो। वाह, जणो धापगा तो रोट खाई जगह ठीक रहे, धो देजो। मारी तो आज हरदा है कोनी, माऊ नी धोईजेला, मैं पहली कहूं। क्यों? थारी हरदा रेणो काई होयो जो थू धणी खानू ठीक रा धोवाड़े? थन कहवती नी हरम नी आवे? इनने हरम री हम काई बात है? मैं धोऊं ठीक रा तो थे नी धो सको? धणी लुगाई दोनों ही बराबर होया करे, एक रे बिना दूजो अधूरो है। जियां और जियां काम ही दोनों बराबर करनो पड़े, मैं करूं थे क्यों नी करो? मैं तो हैंग दिन घर रो छाती कूटो करूं, ढांडा रो ही करूं, टींगरा रो ही करूं, थार माँ बापा रो ही करूं, घर रो इतो काम करूं, अन थे काई करो? मोटी मोटी एक दुकान चलाओ, दूजो काई धोळा करो थे? देख तू हाव हुना लपका मत कर, दुकान चलाओ, एक दिन थू चला देख दुकान, ठा पड़ जाई थने के दुकान चलावणी कितनी दोरी है। हाँ, भी बातां करणा की को वे नी। मैं तो बातां ही कर लूं, काम ही कर लूं, हैंग कर लूं, पण आज मारी हरदा नी है, थे बर्तन धो दो तो काई हो जावे? मारे काई ठेको लियोड़ो है ठीक रे धोवनो? मारी तो आगे ही हरदा कोनी, ऊपर मैं ठंडा पाणी बर्तन धो तो भले हली बीमार हो जाऊं। जणो थाने केऊं थे धो दो, जको थे तो होवा धोवता दोरा। मारू तो कोनी धोईजे ठीक रे, भले तू बीमार हो, भले की कर। वाह, जणो या ठीक रा नी है, पड़िया रहूं दो। शाम री टाइम रोटी बनावनी, उन टाइम हाथ में खा लीजो रोटी है घरा। अरे मम्मी पापा, थे दोई जणा लड़ी जाओ क्यों हो? मारे मिनखपुणा बेटी रा बापा, क्यों मिनखा ने हसावो हो? छोरा थू बीचे बीचे लपका मत कर, नीतर एक भोंक न ठोकी तो ऊंधो पाड़ी मार। आयो है बापड़ो पंचायती करने। मारो तो खून थारो बाप ही घणी पीवे, थे औलाद बड़ा क्यों लार लागी हो मारे? बाप खून पीन काई करियो थारे? बाप तो बापड़ो हवारू लेन रात तक गद्दो दौड़े जो दौड़े, हैंग दुकान रो काम करे। थू खाली घर रो काम करे, जो कोई थने करती जोर आवे, बोई मने कहे थे कर दो। माऊ तो कोनी वे घर रो काम, थार करणो वे तो कर, भले यूं ही पड़ियो रहूं दे। वाह, जणो लड़ी वो करो थे दोई जणा, मैं तो जाऊं बाहर मारे दोस्त रा हाथ खेलने। जावणो है तो जावे कनी, लंबो अटक्या मातो खावे है मारो। दुखी होगी मैं तो इन घर रे आगे, इन धणी रे आगे। हमें जाऊं तो कठी जाऊं। देख, थारे कोई बात री देण है कोनी। तू खाती पीती दुखी होवे तो बस इन बात रो इलाज तो मार खनी कोनी है। मम्मी, ए मम्मी, रोटी बण गई काई? रोटियां तो बणियोड़ी है, थू ही तो बळी ही इत्ती जेज। मैं थन कह्यो हो नी कि भैं ने पाणी पाईजे, थू पायो भैं ने पाणी? मम्मी, वो तो मैं भूल गई, मने याद ही नी आयो। काम करणो तो थू भूल जावे, पण रोटा तो थने बराबर याद रहवे, सुबह शाम खावणा है जको। रोटा खावणा थू कदी भूले? बे तो थने बराबर याद रहे, जण काम करती जोर क्यों आवे थने, थार बाप ने हेंगा नी? मैं हैंग घरो छाती कूटो करूं, अने बापड़ा बैठा बैठा खावे। देख, तू मारो दिमाग खराब मत कर, हमें मैं थाऊं पूरी तरह धापगो हूँ। हमें मैं थन तलाक देऊंला और मारे खन कोई इलाज नी है थारो। पछे एकण पाड़ बैठी रहीजे। ओ हो हो हो, आया है लाई मने तलाक देवण आला। दे दो कन तलाक जब देण मिट जाई। मैं तो एकली हो रही हूँ। थारो ने तीन तीन औलादां कर कर धापगी मैं तो काम। थारो ने थार माँ बापा रो ने थारो औलादां रो इतो छाती कूटो करूं। उन बीजे तलाक दिया पछे मारे एकली बैठी हो रही खाऊं। किनी देण तो कोनी। मैं तो राजी हूँ थे तलाक देवो तो। वाह, जणो तू राजी है तो बढ़िया है नी, दे दूं मैं तलाक, पण औलाद ने मैं नी राखूं, आधी औलाद थार खन रहे, आधी मार खन रहे। मैं किन वास्ते राखूं औलाद ने? मैं तो कोई औलाद ने राखूं कोनी, मैं तो मारे एकली हो रही रहूं। रे लाण एकली, दो टाबरां थू राख जण एक मैं राखूं। दो ने मैं क्यों राखूं? एक ने मैं राखूं, दो ने थे राख दीजो। मम्मी, मैं तो थारे हाथ रहूं, पापा हाथ मैं नी रहूं। पापा मन टाइम माथे रोटी नी घालेला। देख मम्मी, यो कागलो कणो हीरो खावे है, हीरो खागो कागलो तो। वाह, खागो तो धूड़ बड़ी हीरा लारे, कागला लारे, माऊ तो छाती कूटो को वैन किन्नो ही। वाह मम्मी, मन रोटी घाल दे, पछे जाऊं मैं मार सहेलियां हाथ रमण ने। मैं किन वास्ते रोटी घालूं, थारा काई हाथ भागोड़ा है, हापी लेन खावे कनी, अन जा पहली भैं ने पाणी पा न पछे पाछी आन रोटी खाईजे। टाबरां ने डाचा घाल दूं, थारे कोई बात रो निवेड़ो हो जाई। कुत्ती करे जो करती हैंग टाबरां माथे झपटा मारे बैठी। देखो थे मुंडा मुं हवल बोलो, दे दो मन तलाक, मारे तो कोनी रहणो थार जेड़ा खोड़ीला मिनखा रे हाथे। वाह, जणा मैं कर ली तलाक रा कागज तैयार करा दूं, दो टाबरां थू राख दे ने एक ने मैं राखूं। मैं थाने एक बार कह दियो कि मैं एक टाबर ने राखूं, जणा थाने कोई समझ में कोनी आवे, कोनी राखीजे माऊ दो दो टाबर। हमें यां तो इन बात रो निवेड़ो नी वे, हमें यां करो, एक टाबर भळे होण दो, पछे दो टाबर थू राख दे, दो मैं राखूं। वाह, जणो होण दो एक टाबर भळे, राखूं तो मैं ही बराबर, मैं बता क्यों राखूं? कोई है रे कैलाशिया, आज तू आड़ो मोळो मोळो किकर दिखे? मोळो नी दिखूं तो कोई करूं, मारली लुगावड़ी तो मन तळन खागी। लुगायां तो हेंगा नी तळन ही खावे, थारली पछे कोई नवा दी खावे। नी ओ भाई जी, बाकी एड़ी कोनी लुगायां जेड़ी मारली है। मारली लुगाई तो मारो जीवणो दुश्वार कर दियो। हमें करूं तो करूं काई मैं? करे हमें काई? घणी नकटाई करे नी, धरत पीर ले जान छोड़ दे, उन माँ बापां ने भळा दे वा, के लो थार बेटी ने झेलो। मैं तो उन्हें कह दियो कि मैं थने तलाक दे दूं, जण बा तो राजी है तलाक लेवा ने। अरे भाई, तलाक तो दे दे ही, पण टाबर ही जाई, तीन तीन टाबर है नी थारे। टाबरां तो दोई जणा आधा आधा राखां, उणने मैं कह दियो, दो टाबरां थू राख दे ने एक ने मैं राख देऊं। जको ई बा मानण तैयार कोनी, बा तो के एक ने ही राखूं मैं, दो ने थे राखो। जणे पछे हमें काई डिसीजन लियो थे दोई जणा? डिसीजन हम काई लेवे? मैं तो कियो एक टाबर भळे होण दो, पछे दो ने बा राखी, दो ने मैं राखूं। हाँ, आ बात तो थारली सही है रे कैलाशिया। दो दो दोनों जणा राख दीजो ने वा हिसाब बराबर। आजकल तो मिनखां और बापड़ां री जिंदगी झंड होयोड़ी है। 30-30, 40-40 साल तक तो ब्याव को वे नी, कंवारा फिरे, पछे ब्याव वे तो लुगायां एड़ी मिल जावे, पछे तलाक देवो। हमें मिनख बापड़ो जावे तो जावे हीज। हमें तलाक दिया पछे थू काई करी, कंवारो ही रे, पाछो परणीजी? नी हो, हमें काई मारे हिया फूटा है जो भळे पाछो परणीजूं। एक बार परणीज्यो जको तो दुख देखूं हूँ। हमें तो मैं मारे माँ बाप री सेवा करूँ, माँ बाप रे हाथे रहूं। हमें इन परणीजण वाला चक्कर में नी पड़ूं मैं। वाह जणा थारी बात ही सही है, परणीजन किना भला होया। हमें माँ बाप री सेवा कर अन मौज कर, की नी तो माँ बाप रो आशीर्वाद तो मिली। बधाई हो जी, आपके बच्चे हो गए। अरे डॉक्टर साहब, बधाई तो मैं थाने घणी देऊं, थे पहली मने या बताओ, मारे काई होयो, छोरो होयो के छोरी होई? अरे भाई साहब, आपके तो दो बच्चे हुए हैं, एक लड़का और एक लड़की। डॉक्टर साहब, थे ही केड़ी बातां करो, दो टाबर किकर हो सके? मारे तो एक ही टाबर चाहिए हो। अरे भाई साहब, मैं तो एकदम सही बात कर रहा हूँ, आप ये कैसी बातें कर रहे हो? दो बच्चे क्यों नहीं हो सकते? अभी जितने बच्चे पेट में होंगे वो तो बाहर ही आएंगे ना। अभी क्या मैं एक बच्चे को वापस पेट पे डालूं? हमें थे ही केड़ी बातां करो डॉक्टर साहब, पेट में कोई पाछो टाबर घालीजे? इनी माँ ने, ओ केड़ो रुलियारो होगो, मारे तो एक टाबर चाहिए तो हो, टाबर दो होगा। हमें मारे दोई जणा तलाक किकर होई, टाबर तो पांच होगा, हमें पांचां रो बंटवारो किकर करणो रियो? अरे चिंटू रा पापा, अपां दो टाबर होगा, एक छोरो और एक छोरी। अरे चिंटिया री माँ, दो तो होया जको चोखो, पण अपां तो तलाक लेवणो हो नी है, हमें तलाक आलो किकर होई? मामलो गड़बड़ होगो है, मैं तो होगो हूँ डापा चूक। हाँ, थारी बात तो सही है, हमें अपां तलाक आलो किकर होई, हमें पांच टाबर बंटवारो किकर करां? ये आप दोनों हस्बैंड वाइफ क्या बातें कर रहे हो? मेरी तो कुछ समझ नहीं आ रहा। अरे डॉक्टर साहब, मारे दोई जणा रे तो पहलू तीन टाबर है, पण काई है, मारे दोई जणा लेवणो हो तलाक, जणा टाबरां रे बंटवारा रे मांय होगी मिस्टेक। जण म्हे दोई जणा होचियो कि एक टाबर भळे हो जावे तो दोई जणा रे बंट रे मांय दो दो टाबर आ जाई। टाबर चाहिए तो हो एक, अन हमें होगा दो, जण पूरा होगा टाबर पांच। हमें पांचां रो बंटवारो किकर करणो रियो, हमें किकर होई मारो दोई जणा रो तलाक? ओहो, तो ये बात है क्या? तो इसमें कौन सी टेंशन वाली बात है? मेरी बात मानो तो 1 साल और इंतजार करो, तब तक एक बच्चा और हो जाएगा, फिर दोनों के हिस्से में तीन तीन बच्चे आ जाएंगे, हो जाएगा आप दोनों का तलाक। डॉक्टर साहब, हमें एक रे चक्कर में भळे कठी तीन होगा, तो इयां करता करता मारे तो पूरी क्रिकेट री टीम ही बण जाई, पूरो घर भरी जाई मारे तो, जाणे कोई बकरियां रो भाड़ो। इनी माँ ने, इन तलाक रे चक्कर में भळे दो औलाद होगी, हमें पांच पांच टींकरां ने पालणा किकर रिया इन महंगाई रे मायने। नी, नी, हमें भळे मारे तो टाबर नी चाहिए, हमें तो इन तलाक वाला प्लान ने कैंसिल करणो पड़ी। जणा चिंटू रा पापा, थे हमें मने तलाक नी देवो? नी, हमें तो तू है जेड़ी खोटी खोड़ीली, थने तो हमें अवेरणी पड़ी मने। इन तलाक रे चक्कर में तो घर भर दियो टाबरां हूँ। हमें है जेड़ा यां ने पाळां और बैठा रेवां, बोला बोला हम लड़ाई झगड़ा करां कोनी दोई जणा। लो सा, मारे तो एक रे चक्कर में दो टाबर होगा, तलाक भळे होयो नी। अन आ लुगावड़ी है एक नंबर री लड़ाक, है जेड़ी हमें इने अवेरणी पड़ी। अन आप सबां ने वीडियो बढ़िया लागो है तो लाइक कर दीजो। हाँ, चैनल में नवा हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजो सा।